संगवारी मन ला राम राम। हमर संगवारी चैनल म आपके स्वागत हे। काल एक झन बबा ह ना भारी दुख रोवत रहिस हे गा कि मोर बेटा हर, बहुरिया हा, ए नाती नतनीन हा, अरे आजकल हमार ना कुछु कदर नइ हे गा। हमार वो पक्का दुश्मन लंग जाके वो मोर नाती हे तेन ह हंसत गोठियात रहिस हे। अउ जनम के बैरी हे, तेकर लंग जाके वो नतनीन ह हाँस हाँस के गोठियात रहिस हे, अउ वो आइसक्रीम घलो खात रहिस अउ गुपचुप भी खात रहिस गा। हाँ, मोर छाती म ना कोदो दरत रहिस हे दुनों लइकन। अउ बेटा हे, तेन कुछु नइ कहय। अउ बहुरिया हे, तेन कलकिल कलकिल बस करथे, ओकरो बात ला नइ सुनय। अब का करबे संगवारी, बड़ ना आजकल लइका मन ए बात ला नइ समझय गा। हाँ, त का हे बबा, तोर ओह दुश्मन काहे रहिस हे? तोर ओकर कारोबार नइ बनिस का? के तोर ओकर बीच में का झगड़ा रहिस हे? अरे तइहा के बात ला बइहा लेगे गा, काहे तहूँ परेस बबा? ये जेन हमार जीवन जिए के जेन तरीका हे ना गा बबा, वो हर समय के साथ बदलत रथे गा, नया जमाना आत रथे। पुराना जमाना, जुन्ना जमाना म अउ कतका कटकटे दुश्मनी रहय, बारीक झगड़ा, बारीक झगड़ा म मर्डर हो जाय, हैं? छोटकन कहीं थोड़कन कोहो कहि दिहिस, "देकर नोनी घिन घिन दिखत," कहिके तो ओतके माते लड़ाई पटके पटका मात जाय गा, हैं? लाठी चल जाय, तब्बल चल जाय, अउ फलाना के बबा ह फलाना ला मार रहिस हे, त महूँ एला नइ छोड़व। माने ओतका दिन के दुश्मनी ला टेटियाए अइसे बइठे रहय, अउ अइसे गुर्री गुर्री देखय, खुद के तन का जुआर, माना खुद के आगी लगथे त खुद के लुआठी जल जाथे गा। हाँ, देख, एक लकड़ी हे, लुआठी हे, चूल्हा म बार ना ओला, त भर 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 जलथे, त कोन ह बरथे गा? वो लुआठी से तो बरथे, अउ जर के खुद राख हो जाथे। वइसने ना, तैं जतका जरबे बबा, त तोरे तन ह खुआर होहय। ये जलन, डाह, बैरी, दुश्मनी, यह ना हमार जीवन का सत्यानाश कर देथे। अपन ना देखे के तरीका थोड़कन बदल ले बबा। हाँ, ये देखे के तरीका ला बदल ले। ये नवा लइकन मन ना, का उनकर बैरी दुश्मनी हे कोकरो लंग? अरे संग म खेलत हे, संग म खात हे, गांव के लइकन अपन संगी जंवरिहा, उनकर जीवन म ना ये ते जहर ला मत घोले कर गा बबा। ये नफरत के गोठ गोठिया के, पुराना हमर बैरी के गोठिया के, हमर बारी चपल लिहिस के गोठिया के, हमर खेत खार जाथन त तीर खन के हमर भुइयां ल चपल लिहिस कहिके। अरे कतका चपल ही गा, कतका कन आने मेढ़ रथे, कतका कन बाँची, कतका कन गए हे, अरे फीट के 2 फीट गा। अब ये फीट 2 फीट के झगड़ा म आदमी मर्डर होके जेल जाथे, दुनों ओकर तो जी गए, अब वो 20 साल तक सरत रथे। अब का मिलिस मोला बतावा भला? आजकल लइका मन के पढ़े के तौर तरीका, संगी साथी लंग अपन व्यवहार के तौर तरीका, अपन जिए के नया तौर तरीका, ये सब नवा नवा आत हे बबा, तेला ना अपनावा। अपन जेन छोटकन बुद्धि हे, ओला अइसे सीमित दायरा मत रखा ओला। होगे तेन बात होगे, एक जमाना रहिस हे होगे, समय तो ये गुस्सा बसी होगे, अलग, सबके अलग अलग सोच गा, कोई लोभिया होथे, कोई दानी होथे, कोई माफ कर देथे। तो जीवन म ना माफ दे देना बहुत बड़े भगवान के पूजा ए। तैं ह कोई तोर बर गलती करिस, तोर कोई गर ला काट दिहिस, तोर पीठ पीछू कोई तोर बुराई कर दिहिस, तोर नुकसान कर दिहिस, जानबूझ के नुकसान कर दिहिस, तोर लंग बदला ले लिहिस, तोर का चिढ़ावत हे, तोर ऐसी तैसी करत हे, अब तैं शांति ले ना धीरज रख ले थोड़कन, अउ अपन भगवान ऊपर भरोसा रख। वो कहूँ गलती नहीं होय दे, वो कोकरो बिगाड़ नहीं होय दे। वो ना बड़ मयारू होथे भगवान हा, वो कोकरो बर ना जलन नहीं रखय। अउ तैं हा अपन दिल ला साफ करके ओला माफ कर दे। वो तोर करनी तोर लंग रहे भाई, तोर विचार तोर लंग रहे भाई, तोर सोच तोर लंग रहे भाई, तैं कर लेहे, कर लेहे गा, मैं अइसना नहीं करूँ। जब ओकर घर पीरा आ जाए ना, दुख पीरा, त तैं ओकर घर सहायता करे पहुंच जा। हाँ, वो तोर बैरी हे ना, का होथे बैरी हे तो, लेकिन ओकर घर अड़चन आगे, बड़ दुख आगे, ओकर लइका मन कुछ होगे, ओकर लइका मन कुछ बीमार पर गे, ओकर घर कोनो दिन खाए बर नहीं हे, या कोनो बाहरी आदमी आके ओला लड़त झगड़त हे, त ओकर तैं बचाव बर जा। हाँ, वो तोर गांव के, तोर पड़ोसी हे, तोर आज हित मित नहीं हे ना, तो का होगे? तोर सगा समाज हे कि नो हे? तो ये अपन ना, तैं जब अपन अच्छाई के लकीर का बड़का करबे, तो आज नहीं कल ना, वो बैरी तक ह पिघल जाहय। अउ पश्चाताप करही गा, ग्लानि से भर जाहय। देख तो, मैं एकर बर का सोचत रहेंव, का करेंव, कतका गलती करेंव। अब ये हे, तेन मोर बर का सोचथे, कतका अच्छा हे, है ना, कतका अने सब आदमी बर मया करथे, पीरा हे एकर हृदय म। तो हमर सोच विचार के तरीका है ना, हमर जीवन ला बदलथे। वही सोच विचार है ना, कई झन के जीवन ला नरक बना देथे। घर म बेटा लंग झगड़ा, कचर कचर, बहू लंग माने रात दिन टाय फूस होत रही, बेटा मन, नाती मन लंग माने कोड़कोड़ कइया होत रही, अउ नतनीन मन लंग चटर चइया होत रही, अनसुहात, अनसुहात कहे लागथे गा बबा। अउ कोनो वही बबा मन ना कतका दुलार, कतका मया अपन लइका मन बर देत रथे। नाती नतुरा मन कुछ गलती कर दिहिच, तभो कथे, "कोई बात नहीं बेटा, अभी एकर उमर छोटे हे, एला माफ कर दे, अउ एकर पढ़ाई लिखाई, एकर नौकरी चाकरी, एकर बर कुछ कमाई धमाई के रास्ता ला बना दे।" नतनीन मन लंग कुछ गलती होगे, तभो कई झन दाई बबा मन ओला बड़ा मया करके दुलार दे के अपन गोदी म रख लेथे, कथे, "बेटी, उमर के तासीर हो जाथे, त एकर ना थोड़कन अपन जीवन का भी सोच समझ ले, अच्छा रास्ता म चले कर जी। जीवन ऐसे होथे, है ना, होगे गलती, होगे, वही म पचड़ा म पड़े नहीं रहना हे, एकर सुधरे के मौका देहे जाए, एला सुग्घर रास्ता बताया जाए, एकर सुग्घर जीवन जिए बर कुछ मदद कर दे जाए। ये रास्ता के तय अपना लेबे बबा, त अपन नाती नतनीन के हीरो, हाँ, वो अपन ददा ला, अपन पिताजी ला, अपन पापा जी ला बोलथे, तले हीरो नहीं मानही, कही, "मोर दादा मोर हीरो, मोर दादी मोर हीरो।" हाँ, तो छाती फूल जाए सुन के। ये सब कामा फरक पड़थे, केवल दृष्टिकोण, अपन सोचे के तरीका। हमन अपन सोचे के तरीका ला थोड़कन उघार दिही, थोड़कन निर्मल कर दिही, थोड़ा फरी कर दिही, ओमा गंदगी मत जमे दिही, है ना? ओमा कचरा का आथे तेला छान दिही, ओमा रोज के रोज कुछ कचरा आ जाथे, रोज के रोज कुछ कचरा पड़ जाथे, तेला छान लिही। हो जाथे मानव जिंदगी ए, मानुष तन ए, कि हमरो मन ह कोकरो बर जलन हो जाथे, हमरो मन ह कोकरो बर गुस्सा हो जाथे, हमरो मन ह कोनो ला गाली देहे के मन हो जाथे, हमरो मन ह कोनो ला भला बुरा कहे के मन होथे। अउ कोनो टाइम तो गुस्सा ऐसे लगथे कि एक चेथियात हो तैसे लग जाथे, अउ एक चुंदी कान धर के एक सबक सिखा दो तैसे लग जाथे, किरकिरा जाथे आँखी मुँह ह। लेकिन न ठंडा दिमाग से थोड़कन शांति करके सोचे के बात हे। हमार जतका महापुरुष रहिस हे, तेन मन ओही ला थोड़ा ठंडा रह के सोच ले, अउ सोचे के बाद ना, जेन गलती कर दी, तेला माफी दे दे, चल हटा तो रे, है ना, तय कर ले हे, तय भाई मैं ऐसा नहीं करूँ। अपन ला सुग्घर बनाए के एक रास्ता, अपन सोच ला, अपन विचार ला, अपन जिए के तरीका ला, अपन बोली भाषा ला, अपन रहन सहन ला, अपन खान पान ला, अपन मेल जोल ला, अपन व्यवहार ला थोड़ा सुग्घर कर लिही। सुग्घर कर लिही, फरिया लिही, कुछ अंदर में कोचरई मत बचे रहे, अंदर में कुटेचरपन मत रहे, अंदर में कुटनई मत रहे, अउ मीठ मीठ जहर भी हम मत घुरी भाई, करकस तो बोलबे मत करी। अब बोली देहेन ना, कोई ल बोली देहेन, कोई ल गारिये दे देहेन, तो जब दिमाग ठंडा हो जाए ना, तो जाके थोड़ुकन माफी मांग ले, अरे मैं गुस्सा बस से कही पार रहेंव गा भाई, मोला क्षमा कर देहू, है ना। अब वो अउ सुनाहेगा, तो सुन के आ जा। तो वो अब जेन तय गड्ढा खने है, तेला पाट के आ जा। हाथ में है, ये हाथ का है, ये दृष्टिकोण के हाथ है, अपन देखे के तरीका। जैसे एक झन गुस्सा गे हे, तो अब तय सोचत हस कि मोर बर जलन मरत हे। अरे, ओला गुस्सा काहे बात के आइच, ओला थोड़ा सा बात ला फोरिया ले। तो एक ही बात रथे गा, ओला हमन अलग-अलग तरीका से देखथन, है ना? अपन हित के हिसाब से, अपन फायदा वो घाटा के हिसाब से, अपन हित मित अउ बैरी के हिसाब से, है ना? तो जेन हमन अपन विचार बनाथन, ओकर सारा प्रभाव हमरे ऊपर आ जाथे, हमरे जीवन म उतरे लागथे। हाँ, हमन अपन लइका मन के बीच म फलाना अइसे करथे, ढेकाना अइसे करथे, फलानवा अइसे हे, फलानवा अइसे, चारी खोदारी म लग जाथन गा, निंदा म। हाँ, तो हमार लइका मन निंदा ले सीख जाथे। हमन अपन लइका के आघू म चार झन के बड़ाई मारबो, तो हमर लइका भी यानी सद्गुण के सीख जाथे कि हाँ, अइसे अइसे होथे कहिके। हम अपन लइका के आघू म घिन घिन बात करबो, तो हमर लइका भी घिन घिन काम ला सीख जाएगा। हम अपन लइका के आघू म हम बढ़िया बढ़िया बात करबो, अउ ओइसने जीवन ला घर म जीबो, ज्यादा झूठ लबारी के जीवन नहीं जीबो ना, तो हमरो लइका मन सुग्घर सुग्घर हो जाएगा। तो ये अपने हाथ में है अपन घर परिवार ला सुग्घर करना अउ बिगाड़ना। एमा कोई पड़ोसी के हाथ नहीं रहे, ना कोई दुश्मन के हाथ रहे, है ना? तो हमन ला सोचना है कि अपन जीवन ला, अपन परिवार ला सुघर बनाए बर अपन सही दृष्टिकोण का विकसित करी। अउ सही दृष्टिकोण कहाँ से विकसित होथे? अच्छा अच्छा साहित्य आथे, सदगुरु मन के शरण म रथे, अउ कतका झन महापुरुष मन हावय, उनकर विचार हे, अउ कई झन के घर के जिंदगी भी बड़ा अच्छा रथे, हम उनकरो लंग ले सीख जाई। कोनो कोनो हर पड़ोसी बहुत सुंदर जीवन जीथे, कोनो पड़ोसी के आदत व्यवहार बड़ा अच्छा रथे, कोकरो सास के आदत अच्छा, कोनो ससुर के आदत अच्छा, कोकरो बहू के आदत अच्छा, कोकरो बेटा के आदत अच्छा, कोकरो बेटी के आदत अच्छा, है ना? तो जहाँ जहाँ अच्छा अच्छा मिले ना, ओला हमन बटोर लिही, सकेल लिही, अउ ओमा अपन गुणन, चिंतन करन, मनन करन, अउ अपन परिवार म बैठ के जुर मिल के ओला विचार करन कि अपन घर परिवार ला अउ सुंदर कैसे बना सकत हन, अउ सबके सहयोग हम लेके कैसे काम कर सकत हन, अपन घर के पैसा ला कैसे बढ़ा सकत हन, अपन घर के मया ला कैसे बढ़ा सकत हन। हमन के घर म जिंदगी जीथन ना, तो कहाँ कहाँ, कहाँ कहाँ ये गंदगी आ जाथे, तो ओला कैसे बैठ के ओला हल करी। तो ये अपने घर के बात ल ना हम बाहर गोठिया गोठिया कोई बहादुरी नहीं करन, वो तो हमरे निंदा ए गा। तो अपन घर म बैठ के सुघर जेन भी परिवार हे, जेन भी बात हे, ओला सुघर शांति से बैठ गोठिया के अपन घर ला सुंदर बनाई। अउ सुघर बनाए बर एकेच रास्ता हे, वो हे हमार विचार के दृष्टिकोण। अपन दृष्टिकोण ला थोड़ा सा अच्छा कर लेवा। अच्छा कर लेवा मतलब खुला कर लेवा। खुला करे के मतलब का हे कि थोड़कन ओकर ना पहले से सोच के मत देख, ये फलानवा हर मोर बर कायसी मरथे, ते मोर बर अच्छा करेच नहीं सके। अब वो कतको अच्छा करही तोर बर गा, तब होले तैं ओकर कहिबे कि अच्छा मोर बर करेच नहीं सके। अब धोखा से कुछ गलती हो गे, हाँ, त तैं मोर बिगाड़ेच करे बर चाहत रहे। तो अइसना मन म पहले ले ना कुछ बैठार के मत जिंदगी जिए करा। हाँ, यही ला सफाई कर लेना है। पूर्वाग्रह ओला बोलथन, के पहले ले हमर मन म छाप बैठ गए हे, ये दइसेच हो है, ये दइसेच करही, ये का दइसेच सोचे, ये का दइसेच जीवन जीथे, ये दइसेच बेकार हे, ये कभू अच्छा नहीं कर सके, ये दइसेच वाला हे, ये अइसना अइसना गोठ बात ल ना हमन निकाल बाहिर करी अपन मन से, अपन दिमाग से, अपन जीवन के शैली से। अब एक पइत करके देखा तो कैसे घर है ना, अरे अब देखबे वहीच घर हे, वहीच घर ओतका कमात रहे त पैसा नहीं रुकत रहिसे। अब वहीच घर में देखबे, वहीच कमाई में कैसे पैसा रुके लागही। वहीच भात साग ला खात रहे गा तो अंग म नहीं लगत रहिसे। अब वहीच भात साग ह कैसे देखबे मेवा कस मिठा लगही। वहीच लइका मन के तीर में बैठत रहे तो गरू लगत रहिस। अब वहीच लइका के तीर में बैठबे त कतका आनंद से भर जाबे। वही बेटा बहू के तीर में पहले रहत रहे तो अनसुहात रहे। अब वही बेटा बहू ह तोर कैसे सेवा करे लागी, कैसे मुस्कुरा लागी, कैसे गोठिया लागी मीठ मीठ, है ना? हाँ, तो ये अपने हाथ में है। अपन दृष्टिकोण ला सही करा, अपन दृष्टिकोण ला उजास से भरा, अपन दृष्टिकोण ला प्रेम से भरा, अपन दृष्टिकोण ला ममता से भरा, अपन दृष्टिकोण ला संवेदना से भरा। संगवारी मन, का फेर हमन मिलबो, तब तक के लिए राम राम।